जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। त चला खबर मन ला देखबो विस्तार ले। सरकार प्रदेश के अन्नदाता बर आनी-बानी के योजना चलात हे, ताकि प्रदेश के अन्नदाता ला कोनो प्रकार के दिक्कत मत होय। एकर बर सरकार हर संभव प्रयास करत हे, लेकिन जमीनी हकीकत म भ्रष्ट अधिकारी अउ कर्मचारी के बदौलत सरकार के जम्मो योजना म पानी फेरत दिखाई देवत हे। अइसे ही एक मामला जांजगीर-चांपा जिला म आघू आए हे, जिहां किसान मन बीते 4 दिन ले अनिश्चितकालीन धरना म बइठे हे। डभरा क्षेत्र के धुरकोट समिति म 50 लाख रुपया ले जादा के केसीसी लोन म गड़बड़ी के मामला म समिति प्रभारी अउ अन्य दोषी अधिकारी मन के खिलाफ एफआईआर दर्ज करवाए खातिर मांग म डटे हे। निकालने में सहयोग करने वालों पर, भ्रष्ट अधिकारियों पर। धुरकोट समिति डभरा ब्लॉक के किदवा, उहाँ के संस्था प्रबंधक हर करीबन-करीबन 50 से 60 लाख रुपए के फर्जी ऋण किसान मन के नाम ले निकलवा ले हे। किसान मन ला पता भी नहीं है किदवा। ओई संबंध म किसान मन ला जब जानकारी होइन, त ओमन सब जगह अपन आवेदन वगैरह दिन किदवा, अउ ओकर ऊपर कार्यवाही बर अउ ऋण ला पटाए बर जब कोई प्रकार के कार्यवाही नहीं होइन, तब ओमन कृषक चेतना मंच के पास आइस। कृषक चेतना मंच किसान मन के आवाज ला उठाए बर जिला म इमर अनिश्चितकालीन धरना म कृषक चेतना मंच के बैनर तले मन सब झन बइठे हावय। अउ एला बइठे अब 4 दिन होगे किदवा, अभी तक हमन करा कोई विशेष सुनवाई बर या हमन से भेंट करे बर कोनो अधिकारी कर्मचारी नहीं आए हे, ना बैंक के आए हे, ना पंजीयक के आए हे। शुरू दिन पंजीयक के आए रिसे।